बीनणी। हाँ, बीनणी। तो बलियां का ताला कियां ती अठे ही रहा आपां। मैं सोच्यो थे कोई बठीन गएड़ा हो, मने दिख्या कोनी आज जणा। ए, क्या ताला कियां ती तो तू बता सके। मैं तो कोई बाजार जा रहा हूँ। अब तो ले, मने चाबी दे दे। लियो। हाँ, बोल। मैं बाजार जा रहा वे बे। क्यों आज? बे राखी लेबा ने। हाँ, सच्चाई राखी कोनी लाई, जो सुण तू। हाँ। मेरी भी राखी लाई, मैं भी पीर जाऊंली। हाँ, ले आस्यूं। थाली बुआ जी ने, अरे, म्हारी छोरी ने फोन करूं, थाली नणद ने। हाँ, थे कर दियो। बाने तो बुलावां फोन करके बाली, है ना? हाँ। मैं बाने फोन लेस्यूं कर, तू तन राखी रुखी लिया। हाँ, लेस्यूं। और कुछ सामान बाने तो सुबह सुबह बुला लेस्यां, शाम को आपां जास्यां। हाँ। आपणे पीर, है ना? हाँ। और क्यों सामान कोनी, मिठाई का डब्बा लिया जे दोन्यां का। ठीक है। दोनों आपां पीर लेके जास्यां नी मिठाई का डब्बा। अरे मेरे दो भौजाई ही, तो दोनों भौजाई का तो चूड़ा लेणा ही। हाँ। तो तू तेरे हिसाब देख ले, तेरे तो एक ही है। हाँ। जा तू लिया जे, बढ़िया बढ़िया लिया जे, पैसा पैसा ले लिया के? ले लिया। है के? हाँ। जा ठीक है, तू लिया, अरे मैं तेरी बुआ जी ने, अरे म्हारी छोरी ने फोन करूँ ना। होय। ठीक है, तू जा। हाँ, लेकिन मम्मी जी, मैं तो हाल बाने फोन करियो ही कोनी तुम्हारी नणद ने। थे कर देस्यो? तेरी के जरूरी है, मैं कर देस्यूं फोन। ठीक। मैं जीऊं जद तक तेरी जरूरी कोनी। हो, ठीक। बीनणो तो क्यांके भी हाथ कोनी लगा के गयो मार्केट में। एक मार्केट वालो काम तो जिसी ना कम कम, अब मैं वो काम भी करूं। म्हारी छोरी ने, नणद ने फोन तो कर दूं। भली म्हारी बेटी ने करस्यूं, नणद बाई ने तो कर देस्यूं, ई टूहड़ देस्यूं। नणद ने तो अति रुचि रही, बिन तो बिना बुलाया नहीं। आज जरूरत ही कोनी पड़ा बिन तो करने की। आज इसी ले मोड़। म्हारी छोरी ने करस्यूं सो पहले। हेलो। हाँ अम्मी। क्या कर रही बेटा? कुछ नहीं, बैठी हूँ। यहीं है के? तो बेटा तैयारी तुरी कर ली के, राखी रुखी ली है के तू? तो मम्मी, बुआ जी ने तो फोन कर दियो के? बुआ जी ने तो फोन नी करियो बेटा, बुआ जी ने कर दूं, थारा बाली दोन्यूं नणद भौजाई का बुआ जी की के है थी? तो बाड़ी बड्डी है बा म्हारूं। थाली भौजाई कह कि भाई बुआ जी ने कर दियो कि तेरी बुआ जी ने तो बिना फोन करे या जिसी, पण फोन तो करीस्यूं, अब रख पुण्या पर तो करीस्यूं, या तो कोनी करूं पण। हाँ, बिन तो कर दीजो, मैं तो आज ही। तू तो आज ही, पण तू बेला करके आ जाई बेटा, काल ही तो है रख पुण्या, राखी रुखी लिया थोड़ी तू। ना। हाँ, तो तू लिया जे, थाली भौजाई तो ल्याबा ने गएड़ी है। होय। ठीक है, तो बेटा राखी रुखी लिया ने। ठीक है मम्मी, बुआ जी ने तो कह दीजो। तेरी भौजाई को चूड़ो चोखो लिया जे, पिछली बारी मुंडो सुजा लियो। होय। अरे मिठाई का डब्बो एक, मतलब दो ले जे, पिछली बारी क्यों एक ही कमाती आवे, दो डब्बा ले जे। ठीक है, दो डब्बा ले रहा हूँ मैं। अरे भतीजा की राखी थोड़ी एक्स्ट्रा ही ले जे, कमी काटती बार कोनी लगावे। होय। है ना? ठीक है जना ना। ठीक। ले भाई, बेटी ने तो कर दियो फोन, अर अब इन कर दियो नणद बाई ने, करनो पड़सी, करने की छत धरी बनी, मैं नणद बाई ने क्यों फोन हो। हेलो। हेलो। के करो बाई जी? ये कोनी करां बेटा। हैं के? हाँ। मैं तो यहाँ कही काल रख पुण्या, राखी रुखी लिया है के? ना, कोनी ले, लेस्यूं। हैं के? हाँ। तो बड़े काल रख पुण्या है, थे राखी कोनी ले हाल? मैं तो उडीके जाणी, म्हारी भौजाई बना सी फोन करे। भौजाई कर दियो ना फोन, के उडीका, हर बार ही आओ जना बेरो ही है। ना, ती लियास्यूं। ठीक है, तो राखी रुखी लिया जो और काल आ जाओ ना। हो। बाई भी आवे जो दोनों जणी सागी आ जाओ। हो, आ जास्यां। 9 वाली में आ जाओ ना। हो। और भी बाई बात कर ले वाली। हाँ। ठीक है। ठीक। ले भाई, फोन तो कर दिया दोन्यां ने। अब रोटा सब्जा और बनाओ। पण आज बीनणी राखी ल्याबा ने गई है, जना आज बना लिया। दो काम हो जासी, मने भी तो राखी ल्या के देसी ने। बना लियो रोटी, वास्ते तो बाल लियो मेरी, फूसका लियाऊं। पानी को मटको तो भर लियो, छाया सी मेल। लो दादी माँ, मने दो। लो मने दो। ला बाई, ला दे, मेलो तो हाथ कोनी, इनके पहले तैयार हो बस। क्यों ये छोरी, आज तो कम कम रह जाई थाली। माँ, मेरो बुआ दादी, तेरी बुआ जी आवे जा, तू कम कम आज तो रह जाती। माँ, मेरा ठीक है, मैं आज प्रैक्टिकल है जो जल्दी करा दूँ। है ना, ठीक है, जल्दी करके थाली बुआ जी आवे जो। ठीक। अजय बुआ जी। आगी भाई। आज तो छोकरियों आप तो सागे ही आगी 9 वाली बस में। हाँ। गाँव आर तो ठीक ही लागे तो। हाँ, गाँव को यार रुतबो ही अलग हुआ है, आप तो आगी दोन्यू जणी फोन करता ही। भाभी। मम्मी। ले बीनणी आगी दिखी। भाभी कठे गया? बुआ भतीजी आ जाओ, अठे ही हाँ भाई। भाई जी, राम राम। राम राम, राम राम, राम। तो खुश रह बेटा। बाजी राम राम। तेरी खुश रह बेटा। और कच कच करे। सुती सपूतो, दूध बुला पोतो ना हो। बाली तो थे, तने मैं कियो ने, दो डब्बा लिआजे मिठाई का, तू तो सुखी ले ही। हैं? दो ही डब्बा ही याद आ। तू तो चूड़ो और दो क्यां का ही डब्बा, तू तो चूड़ो चूड़ो ले आई, एक राखी लिए बस। पिसा दे दे, है ना? तू तो कड़ा ले आई, कड़ा की जोड़ी रंजेली कोनी वा। ना रंजे सी। कोनी रंजे बाबू, कड़ाऊं कियां रंजसी बा, कोनी केड़ी। मैं भुला लीसूं। कड़ाऊं कोनी रंजे बा। मैं भुला लीसूं। या भुलाबा के वे तो मुंडो फुलाती बसी, रुपया दे दे, कड़ा की जोड़ी तो दे दे सोन की, अने रुपया दे दे। थैलो मोटो तो ई भाई जी वालो थैलो लाग रे बाली। कोई बात कोनी, चाल तू अब लिए इसको, ठीक है। आ जाओ बाई जी, चा चढ़ा राखी है। नहीं है की? हाँ, चलो। ये बीनणी, तू बाई जी ने पाटो ही कोनी घाल्यो, पाटो तो दे। चा चढ़ा राखी मैं तो, थे फोन करता ही चा चढ़ा दी मको, अब बाद में राखियां नो ही काम रहे। चा सान ले बीनणी बेगी सी अब। मैं तो यां कही जल्दी जल्दी राखी रूखी थारे भाइयां का बांध दो दोन्यू बुआ भतीजी, फिर मैं भी बाली राखी बांध बांध जावां दोन्यू सासू बहू। नहीं जल्दी करके बुलाई है। नहीं नवाली बस में बुलाई है बीनणी, तोड़ दी बेटा, आराम छाण। ये क्या खाता ही हो रही है, दिन के खायो कोनी हो के क्यों? खायो मम्मी जी, ढुल गया हो, झुरियो, घुमड़ो हो को। नहीं है, छाण दे, छाण दे बेगी सी। पा दे तेरी बुआ जी ने, और फिर खाणो खुणो बना ले, तू राखी बना ले पहली। आपका भाया का बांध से तन तेरी तैयारी कर ले सगली है ना? हाँ, फिर जिमा जिमू सीख साख दे और भेज दे स्या। ले बेटा, तू ही पी ले। एक बात तो हाँ, बीनणी चाय तो बहुत सांतरी बनावे है ना? हाँ। चाय की तो देगी तारीफ करनी पड़सी। चाय तो बढ़िया बनी है। मैं एक बार पिए जाया। करंट सो है। करंट सो है सागेड़ो। बाई जी, थे छिट रे कियां हो अब के? क्या को यार खा को था? बीमार होगी ही। क्यों? जब भाया कन जब राखी बांधवा भाया फोन कर दी जना आणो ही पड़े। जब तो उड़ीका कणा सी फोन करी रावा। भाया का तो छिन चढ़ जावे। हाँ। त्यार बैठी रहो थे। थन क्या जोर आवे, थे घणी खाती आओ। थारो लागे ही के अठे लागे मारो ऐसो क्यों? थार धणी पकवान बनाओ बढ़िया बढ़िया। Thank you mummy. तन कोन को बेटा, मैं तो यही करूं। जय चाली के बेटा? जय चाली मम्मी। दोनों बुआ भतीजा का आई के चूड़ा चढ़ा सो क्यों? नहीं है के? तो बेटा, आपका भाया का राखी बांधे जो दोनों बुआ भतीजी जाके माइन बैठे हैं कमरा के, जो पहली बां का राखी बांधे और फिर मारा सासू बुआ का बांध दे। जाओ। वजियो थेलो तो मैं दे। आजा। मिठाई मिठो घाली के सागे? हो घाली से मैं आया। बाद में मीठो मुंडो कराया करें लास्ट में। चलो। जो। मैं नहीं बैठी। आजो। माया। आजो। मैं आगी। ल्यो, राखी बना ल्यो। ला, जा जना। चलो। भाभी के ही बांध द्या। हाँ। तू ही थाली भाभी के बांध दे, मैं ही माली भाभी के बांध दूं। आजो। भाभी, बांधी मैं तो भाया के राखी। हाँ। बाजी थोड़ी बैठ जी सी बाई जी तो। ल्यो। बुआ जी थे बांध दो पहली। बुआ जी पहले थे बांध दो मम्मी का। ले भाई। बांध दो राखी। थालो पापा जी कताक रुपया दिए? ए, 500-500 दी। 500 ही मन भायो दिया, 500 यान दिया पापा जी। तो आंको के कायदो 500 को? दुकान में सिखा देती, मैं मना घणा ही करे कोनी। थारो बाप माने गुंदरी, 200 को नोट ही बनायो। क्यों कोनी है मम्मी? थे ज्ञान करो। क्यों कर दियो तो मैं अब क्यों, यहाँ ऊपरों थोड़ी पड़े रुपया, दोरा बहुत कमी ऊपरों तो कोनी पड़ी, पर आपका मन नु दी, मन भी तो दी ने। चोखो दिए तो। ले भाई। तेरी के की बात है के? की बात है मम्मी? लो बांध दे भाई। टिको काट दे भाई। ले भाई, मैं तो राखी तो ल्याई कोनी, मैं तो नाल ही ल्याई हूँ। आज का नाल ही चाल रही। हाँ। क्यों बाळियो, लुम्मी लाता मारता तो स्वरूप स्वरूप दे कर। कोनी सुहावा आजकल की। सुहावा तो क्यों कोनी, मार्केट में रुपया ओ एक नाल को गेडो लिया जाए, के लाग्यो थारो। सक नाल बांध दे। तो ही चोखो लाग्यो जो मैं तो ही लिए। ये बांधते अब लिया है जको। ल्यो भी टाइम तो कोन खो दे। ल्यो जा तो पटाए पटाए 500 को नोट तो अब लिए चार माया। क्यों कोन ल्यो ये? ल्यो। इनके हम जोर है। देखो, चोखो तो सुहावे और चोखो न गड्ढे न कोई की बात। हाँ। हाँ। थारे क्यों गड्ढो? के रुपया लागो? 20 रुपया में राखी बन जैसी। 50 रुपया में कड़ा की जोड़ी ली है, के लाई है। कड़ा लाई है, एक बेरो ही कोनी। ले भाई। अरे ले, चूड़ा तेरा। काय कड़ा ले आया होगे? हाँ। तो बाई जी, ये तो कदी चाल्या हा, पड़्या रेड़ा लिया। ल्यो मिठाई। पतासो लेर आई है, के मिठाई लाई है? पतासो के तो लेर आई है, मिठाई और का। ले बेटा बना। तो ल्यो। छोरा कहता, भुआजी सोन पापड़ी मत ले आया। ल्यो, मन्ने दे दो, मैं बांध दूं। जब मैं सोचो और तो के मिठाई ले जावां। पतासो के ले तो। ले लिया जो घणा काम जा। चाय बना ले। और चाय बना ले। सोन पापड़ी चोखी ना तो पतासा ना तो। मैं तो जाने जा म्हारे पीर डब्बा दो दो लेके जावां, दोन्यू सासू बहू। और कन्नो आ ल्यावे ने। देखो। हाँ, थाली राखी की तो होड़ी कोनी वा देख, इकनो सीखो क्यों? खर्चो कर की आवे बाजार के मां, कत्ता रुपया गेर की आवे देख, कत्ती सरूप राखी लाई है। तो भाई, मन्ने तो बात बांध दे बेटा। चोखो सुवासी थे बीने खोल मेल देस्यो। मैं बता दूं थाने। अबे थाने तो चोखी लागी ना, मैं ले के राखी। हाँ, मन्ने तो चोखी लागी। खोल में म्हारे हिसाब क्यों भी करो, पण राखी तो ल्यावण को कायदा नाल तो नॉर्मली और राखी क्यों है? ले भाभी। राखी तो तो फैशन का रुपया ले लेवी और क्यों इन्हें बना फालतू रुपया खर्च करना ही। बच्चा वो सीखो छे। मम्मी। थारो तो क्या ही लाग्यो बोलो। ओ मम्मी, मैं तो एक कड़ा ले रही हूँ भाभी। ये देख, यहाँ स्वरूप ले आइए कड़ा। तो बेटा, तू तो बाहर तो दूसरा दिखावे। मैं कहा, दूसरा तो मेरे तक ले ही घरा पैर में। नहीं है के? ये तो भाभी तक ले रही मैं। नहीं, ऐसा घड़ा स्वरूप। दूसरा तो ए है। हाँ, देखो, सीखो क्यों भतीजी कनो? ए ही। क्या स्वरूप लेके आई है आपकी भौजाई ताणी। हाँ, आंको के पैरस्यूं, आंका चार चार हीरा चिपे। पसंद ही ना। ए चार चार हीरा ही सुवासी तो बे बोला हीरा जड़ देसी। मैं बता दूं। बत मत ही जैसे अबे म्हारा देख लेता बाद में। तेरी बेटी का लेड़ा ही जब तो चोखा लागी। वो तो मन्ने बेरो कोनी, चोखा रुपया गेर रही है बाजार का मां की भारी भारी राखी ले रही है, देख। ना बे, तेरी बेटी का लेड़ा ही जब तो चोखा लागी, पर मैं यहाँ का ले देती जाके, तो यहाँ का काई बोला हीरा का ले होती। जब मैं तो ले आई कोनी, मन्ने तो पसंद आया भाई, यहाँ का चोखा लागसी। ओ टाबर यार कठे गया सही? बे तो बाई जी बा, बाईली तो, बिको प्रैक्टिकल हो आज। हाँ। जब आ तो बठे प्रैक्टिकल देबा ने गई, आज आ ली बार। कई मैं आज शू बुआ जी रे, पण भी क्यों कायो जावे है। बिकी राखी मन्ने दे दे, मैं बिको। और मम्मी छोटकी भाई और? वो बेटा अठे रही कोनी अब तो। पढ़वा ने गयो, बिने विदेश भेज दियो। के की पढ़ाई करे है वो? वो के? हाँ। तेरी बात कोनी हुई के तो बेटा? वे मेरी बात कोनी ही। हैं के? राखी मेल दे बेटा, आशीष आकाश भाई तेरी बहान ले आई राखी, जो है बहान ले। भाभी ने भेजी शू जाती। हाँ। कोई ना, जिदो रो मत करी ना, बिकी तरफ ने एक मैं दे देसूं तने। ओए। चलो अब राखी तो बांध दी, बेटा ले चाल आपां सीख तो लिया। सीख दे। मैं ही जाऊं जरा। उठ जाए तो भाई जी, सीख तो दे दिया थारी। बाद में मेरे वे जासी। म्हारी बुआ भी तो जासी ने गाँव। हाँ, ना सही राखी बांधवा। बात तो सही बात है, ल्यो, मैं ल्यावां सीख। अजय भी नहीं आन बैठी रहने बुआ भतीजा ना पर ल्यावां। और बुआ जी, बैठ जो। और तो क्यों बनी? बैठे हम। भाई, ये म्हारी भाभी ने तो देख, मेरे लायक तो तेरी चोखा कोन लागी। यही करे मम्मी तो। तू थोड़ी समझा के दे, बुआ जी भी तो ले आई है ने खर्चो करता तो। मैं कत्ती समझाऊं तो मम्मी तो थाने बेरा पहले लुगायां की आदत होवे यहाँ। तो मैं कुर्सी में नहीं ओड़ी, मैं ही पहले आली में। जब मैं तो या सोचूं भाई, यही चोखा लगे, जब तो ली आई। आज मम्मी जी नी देखसूं, धणी बुआ जी ने के देवे, फिर मैं भी बो ही देसूं जको बुआ जी देसी कोई। नी कत्ती देर होगी। मम्मी। हाँ, आगी बेटा, आगी। ल्यो भाई जी, अजय मिल्या। ले बाली, मम्मी देखो फीस दे रही है वन। शर्म ही कोनी, अर क्यों चोखो चोखो ले रहे हैं, आपको ना होवे जैसे लिया या बस। ले बेटा, ए तो तेरा दो बेस ही पैर बड़ा सा गिरा। ए 2100 रुपया ही देख, ले। पड़ जा ना बेटा, ले। खुश रह। जी। और आप वाली बेटी ने तो 2100 रुपया दे दिया और दो बेस दे दिया। और बस बुआ जी ने एक फीस दे दी। ठीक है मम्मी जी ना। आप वाली बैठ जाए एक बार। बेटी ने तो देख, बेस दे दिया, मन्ने फीस ही दी है। माँ बाप री वे जत्ते तो देवी बेस बेस चोखा चोखा, और माँ बाप मर जाने तो फीस की कदर हुए। थैला में घाल ले बेटा। काई कोन देवी, आप वाले ने तो घणा ही चोखा चोखा दे दिया। बुआ जी वालो बड्डो है जो भी में घाल ले, बुआ जी के तो आई फीस है। भाई ने शिकायत करस्यूं जो तो भाई लड़सी, पण मैं के गेल तो के जाऊं। बेटा, खा पी की जाणो है? है ना? भाभी, रोटी बोल दी। लो बाई जी, आ जाओ, सागे जीम ल्यां। ना, मैं तो कोनी जीमूं, थे जीम ल्यो बाई के सागे। क्यों? ना। ये कियां मुंडो कियां सुजायो तो? बुआ जी, तू काई करसी, तू तो फीस ही कई बीं में घाल ले। तो तन्ने बेस दिया जणा तन्ने सोचनी चाहिए बात तो, कदे बुआ जी ने तो फीस दी तू और मन्ने बेस देवी के, मन्ने भी बुआ जी जियान का ही देतो जणा। तो वो तो मैं काई जा तू म्हारो थैलो कियां ले लियो तू? के बेरो ईं में के चीज हुवे? ल्यो, ल्यो, आ ल्यो, ले ल्यो। हाँ, दे दे मेरो। तेरो ही ले जा, नी तेरी माँ कनूं ले ले। हाँ, ले ली म्हारी माँ कनूं। थैलो तो घणो ही ले ली माँ बेटी। सही रियो थाने फीस ही दिए। थारो डोल यो ही है। फीस ते बजिया। थैलो तो। बीनणी की गई, अब बेस देने की नीत है कोनी बींकी, बैठ। थैलो आ तो खोस लियो बुआ जी तो आपको पाछो। चलो, तो मैं दे देसूं, खोस ल्याण दे बाई जी, अठीने पीठ करके क्यों खड़्या हो, तो बैठ जाओ। सॉरी, लड़ो क्यों हो? बैठ जाओ। तो थैलो ल्यार ही दे दे, जणा थे बेस ही तो दिए, जणा थैलो ही दे दे। थैलो तो देसूं, या थोड़ी बेसूं, बेसां हाथ में ले थोड़ी बेसूं। मैं तो फीस हाथ में ले जाऊं मेरी के। हाँ, ले जाओ तो। हाँ। ना फीस दे देता फिर, फीस थैलो दे देता। तेरी फीस ही राख लेती। सन दिखाती दिखाती जासी गेला। फीस ही राख लेती तेरी, ए क्यों देवे? दे बा आगी बेटा, ये दे, ये दे दे। हाँ, वाह बेटा, दे भरिया भरिया बेस ल्याई तेरे ताईं, देख। हाँ। ले, आ तो बुआ जी ने दे। अरे, 2100 रुपया लियो। रुको बेटा। तो मेरा थैला मंगा दियो। आई चोखी। तो मिठाई का डब्बा मंगा दिया है। ले बुआ जी, मंगा दी। लगा दे बेटा। ये आई शर्म चोखी को दिए तो इन्हें। काई दो तो तन देबा को। दरी दिया ही गई। तो भाभी, खातर तो चूड़ा मिठाई मैं ले रही। ये बेस बुआ। हाँ भाभी। तू बेटा रहने दे, एक बार तू छाव से ले, मैं बतासूं देख इन तो। थे दोनों बुआ भतीजी बैठी रहो, मैं बतासूं इन जा देख। इन बहुत दिन है। देख, म्हाली भौजाई, म्हाली तो कोनी दिया भाभी। पर तो तन्ने दिए ही बेस, चोखा चोखा। मन्ने तो फीस रांगी दी। बा ई चोखी जको दो बेस तो ल्यार दिए इन्ने, 2100 रुपया न्यारा दिए मन्ने। तो अब भाभी, बुआ जी मन्ने के बताओ तो? ना, तेरो भी वही डोल है तो। क्यों ये? अठीने आ, तन्ने मैं बताऊं। के हो मम्मी जी? क्यों? म्हारी छोरी है के? यहाँ का बेस लेर जाबा आली। बेस के, फीस लेर जाबा आली। फीस तो मम्मी जी, मैं कोन्या कदी नी तू फीस दे, तन्ने शर्म भागी है, तेरी ननद लागे लिखत में बा। मेरे कन तो फीस ही, मैं तो फीस ही दे दी। इन्ने तो क्यों मत देती तू? अपमान तो कोनी होतो ने। क्यों? तो तेरी बुआ सासू ने सगळा भरिया भरिया बेस दिए। और तेरी ननद ने फीस ही दे दी तू, शर्म भागी है तेरी। मैं तो दे दी, मेरे कन तो फीस ही बा। म्हारी छोरी की आ ई इज्जत है के जा? थे भी बुआ जी की आ ई इज्जत करोगे? के इज्जत कर ली? थे भी तो बुआ जी ने ना, बुआ जी से क्यों लेर आई और कोई कमी को छोड़ी, फेर भी थे बाने फीस ही दी है। बुआ जी बूढ़ा होगा, बुआ जी को के को तो। कोई हेत को नहीं होतो लो, लेकिन बाने बुरो तो लागे ही है। वो लागे होलो तो बुरो। ना तू के कहणो चाहे, मन्ने साफ साफ बता। जब मैं ये कहणो चाहूँ कि बे भी कोई कमी को राखी, जब थाने बाने भी बेस देना चाहिए दो। और मेरे को तो फीस ही ननद, म्हारी ननद का खातर मैं तो फीस ही देसूं। क्यों तो तू फीस कियां दी? इन्ने तो क्यों ही मत देती? जणा थे ही बुआ जी ने क्यों ही नहीं मत दे देता? बाने भी तो बुरो लागे नी चीज को तो। हाँ, तू कह तो सही है बात। जणा के करां अब? की तो तू सही ही है बात तो। हाँ तो बुआ जी मैं सही कहूँ बाने। तो तू हर बार तो कोनी दी थारी ननद ने, अबके कियां दिया है? अबके तो मैं थाने सबक सिखावे ही। थे 2100 रुपया दे दिया और बुआ जी ने 10 रुपया देबा जोगा कोनी थे। अर बे पापा जी दे दिया जका में थे कियां करे लगा? हाँ भाई, मन्ने तो अब समझ में आई है, यां नहीं करनो चाहिए मन्ने तो। अब बेटा मैं के करूँ, मेरे समझ में कोनी आ रही है मन्ने। अब बुआ जी तो कर लियो थे बात, दो बेस बाने दे दियो थे, दो बेस मैं दे देसूं म्हारी ननद ने। ये के? हाँ। दोन्यां ने एक एक बेस दे दे, मन्ने एक सार राख दे दोन्यां ने। हाँ, एक सार राखो। 2100-2100 रुपया दे दे। हाँ। मिलार। तू तेरी भौजाई ने दे दे, मैं मेरी भौजाई ने 2100 बेस दे देसूं। और तू तेरी भौजाई ने बेस दे दे, दोनों जणी एक एक ने दे देसां, दो दो करके भी। हाँ, ये कर लिया। दोन्यां ने एक सी करके बेस्या। हाँ। और एक सा ही गाबा करार देस्या रख पुन्या पर, और यां नॉर्मल भी आसी ना तो अपमान कोन करां। हाँ। बस मम्मी जी, थाने मैं तो सबक सिखाणो ही चावे ही कि आपां जद बुआ जी कोई कमी नहीं राखे, जणा आपां भेदभाव क्यों करां बा? बेटा, तू म्हारी छोरी ने दिया ना, जा मेरा आज समझ में आई। आइंदो मैं तो यां कोन करूँ, तेरी बाई जी ने बरोबरी राखसूं बेटी के। हाँ। और तू भी बाई मेरी छोरी के सागे यां कदे ही मत करी ना। ना, कोन करूँ मैं तो। बुरो फील हुआ आज म्हारी छोरी के सागे तू यां करो ना, मोने बुरो लाग्यो, तो मैं भी मेरी ननद के सागे यां कोन करूँ। तो चाल, भरिया भरिया देस्यां दोन्यां ने। ठीक है, चलो। आज म्हाली छोरी ने फीस दी ना, जणा मेरे फर्क पड़्यो। मैं तो कोनी करूँ भाई, मेरी नणद ने सागेड़ी राखसूं, खुद की बेटी की बात आवे ने, जणा ही समझ में आवे। आज बेटी ने फीस दी जांदे मेरे समझ में आया ना, दोनों जणी मिलके सागेड़ी रंग रंगीली करके बेस्यां बुआ भतीजा। लो बाई जी, गलती होगी मेरी, मैं थाने फीस दी, आइंदे मैं फीस पास कोनी दूं। मेरे समझ में आ गई कि भाई छोरी छापरियां ने बेस ही देर बेचना है, खास तौर हूँ रख पुण्यो पर तो सगड़ और ले, तू ही दे दे बेटा। भाई, भाई चोखी तेरे। ना, मेरे समझ में आ गई सागेड़ी अब। अब सागेड़ा जाओ। नहीं, क्या राजी होगी मैं तो सागेड़ी। सागेड़ियां गाँव वाली सी होगी, जाणो माई मिल गई। नहीं है क्या? हाँ। ना ठीक, तो घाल लो थारा थैला में। मैं भी दे दिया। हाँ। काम तो भाभी मम्मी सही करे ने, इसमें तो के हो रियो बुआ जी आलो। अब ठीक रियो, बराबर ही देणो चाहिए भाण बेटी ने तो, दो बात नहीं करनी चाहिए। मैं तो झूठी लड़ाई कर ली बुआ जी हूँ झाड़ झाड़ में, इस भाभी तो बराबर ही देवे। और बुआ जी भी सही खेवे, गलत के खेवे, मम्मी ने मने समझाणो चाहिए। दोनों को बराबर ही हक है जां तो। पर मम्मी मत ही क्या समझी, कियां भी हो पर समझ गया ठीक रियो। भाई भाभी के दिन कठिन हो गयो, मैं तो आज बेस दे दिया, चार चार बेस होगा, दो बा दे दिया और दो बा दे दिया। वो तो घरां जार दिखास्यूं ने, सै राजी हुजी म्हाली तो बुआ। घाल दे बेस। ले बाजी। ले। रुको, बठे ले ले ही तेरा तू, है ना? ले, तू ही पकड़ ला अपना तो। हाँ। ले थालो छोड़ के थैलो मैं ले लेस्यूं। चाल, आपां तो सागे ही चालस्यां, भेळे भेळे चालां। चलो।